अस्सलाम वालेकुम दोस्तों, उम्मीद है आप खैरियत से होंगे। आज हमारी शॉप है जेडी परफ्यूम पे आए हुए हैं अली भाई। अली भाई का मैं थोड़ा सा तारुफ करवा दूं, बस सिर्फ थोड़ा सा ही बताऊंगा, आपको पता लग जाएगा कि अली भाई जो हैं उनका ताल्लुक़ कहाँ से है। बहुत सारे दोस्त हैं वो रेगुलर पूरी दुनिया से एक चैनल को फेसबुक के एक चैनल को फॉलो करते हैं और वो चैनल का नाम है इचरा की बातें। इस वक्त हम इचरा में ही मौजूद हैं जेडी परफ्यूम्स पे। साथ में मेरे फ़खर भाई भी हैं। फ़खर भाई से तो आप पहले से ही जान पहचान रखते हैं। डिस्कवर पाकिस्तान पे प्रोग्राम करते हैं, किसान का पाकिस्तान, जो कि बहुत आवाम में पसंद किया जाता है। पाकिस्तान में नहीं बल्कि पाकिस्तान से बाहर दूसरी दुनिया में भी लोग इसको बहुत सराहते हैं। और बिलखुसूस जो गार्डनिंग से मोहब्बत रखते हैं ना, वो तो फ़खर भाई के प्रोग्राम को ज़रूर देखते हैं। आज हम बात करते हैं अली भाई से कि अली भाई, आपने अपना चैनल इचरा की बातें कब शुरू किया, क्या तारीख है, थोड़ा सा इसके बारे में आप बताइएगा। पहले तो बहुत शुक्रिया दावत देने के लिए। आपके जेडी परफ्यूम का सुनते रहते थे, आज खुशबू भी सूंघ ली है। तो पेज यही है कि डेवलपमेंट कम्युनिकेशन के हवाले से हम उसके स्टूडेंट हैं, तो सोचा कि कुछ अपने इलाके के लिए भी किया जाए। तो इचरे के मुतालिक हमेशा यही देखा, अखबारात घर में आते थे, पढ़ते थे कि कत्ल हो गया, डकैती हो गई, जना हो गया, इसके अलावा कोई बात होती नहीं थी, या किसी ने कोई दौरा कर दिया। तो फिर हमने सोचा कि कोई अच्छी बात करनी चाहिए। तो जब किसी की बात करना शुरू की तो लोगों ने बड़ा रिलेट किया कि हाँ, मैंने भी इसे जाते हुए देखा था, गुजरते हुए देखा था, हाँ ये ऐसा था वैसा था। तो जब लोगों ने उसको रिलेट करना शुरू किया तो वो ज़्यादा एक मोटिवेशन मिली। तो इस तरह एक सिलसिला चल निकला। तो ज़्यादा यही होता है कि ये एक होम्योपैथिक पेज है जिसमें हम हर चीज़ को ही शामिल कर देते हैं। हिस्ट्री भी है हिस्ट्री भी है, खेल भी है और खाने भी हैं। तो आवाम का इंटरेस्ट अब ज़्यादा खाने की तरफ है, तो हमारा भी उस तरफ हो जाता है। लेकिन कोशिश होती है कि हर एस्पेक्ट को फोकस किया जाए, जो मसले मसाइल हैं उनको भी एड्रेस किया जाए। लेकिन कुछ बैक एंड पे कुछ दोस्त होते हैं इदारे के, कुछ मैसेज वगैरह करके वो इदारे के कुछ सरबराह वैसी मैसेज कर देते हैं, तो उन तक ना वो कंप्लेंट पहुंचा दी जाती है। तो वो बड़ी बात होती है, मेरे लिए भी बड़ी हैरान कुन बात होती है कि वो हल भी हो जाती है। मैं खुद हैरान रह जाता हूँ कि वो हल हो जाती है। अली भाई, बड़ा ज़बरदस्त, आपका मोटिव तो बहुत अच्छा था। मुझे बताएं कि इचरा की बातें, आपके पेज आप इस नाम से चला रहे हैं, वो कौन सा मोमेंट था, कौन सी स्टोरी थी जिससे इचरा की बातें लोगों तक पहुंचना शुरू हुई? आप हालांकि काफ़ी अरसे से पेज चला रहे होंगे, लेकिन वो कौन सी स्टोरी है जिससे इचरा की बातें का जो पेज है लोगों ने पसंद ज़्यादा करना शुरू कर दिया, उसको फॉलो करना शुरू कर दिया? किस स्टोरी से आपके पेज को लोगों ने ज़्यादा पजीराई दी? मेरा ख्याल है कि ना हम ना वो तलाशे गुमशुदा की पोस्टें काफ़ी लगाते रहते हैं लोगों की मतलब ना। तो उसमें एक पोस्ट थी, वो कुछ स्पेशल किस्म के आदमी थे, तो वो काफ़ी दिनों से गायब थे। तो हमने अपने पेज पे लगाया, वो अल्लाह के फजल से ना मिल गए। और स्पेशल से मतलब वो स्पेशल बीमार थे या मेंटली थोड़े हाँ, मेंटली ज़हनी तवाज़ुन का दुरुस्त नहीं था। और वो घर से कोई सौदा वगैरह लेने निकले थे। एंड देन उनकी फैमिली ने कोई एक दिन बाद या 2 दिन बाद अप्रोच किया। हमने उनकी पहले पिक्चर लगा दी, देन फिर उन्होंने पोस्ट लगा दी, ठीक है। और वो अल्लाह के फजल से कोई रक्शे वाला जा रहा था मुस्लिम टाउन वाली साइड पे, वो उसने पोस्ट दिखी हुई थी हमारी, तो वो लेकर आ गया। सिमिलरली एक और बड़ा इंटरेस्टिंग सा वाक़या भी पिछले दिनों ही हमने उसकी वीडियो भी लगाई थी। इधर हकीम बोर वाली साइड पे ना, सुबह के वक्त स्कूल के टाइम वो जा रहे थे एक साहब मोटर 1 to 5 पे, तो गन पॉइंट पे ना 1 to 5 उनकी छीन ली गई। तो हाँ, ये बड़ी वायरल हुई हाँ, है पोस्ट, वो अच्छा, अब उसमें ना बड़ा मज़े का सीन हुआ। मुझे SHO इचरा का भी फ़ोन आ गया इस चक्कर में। वो ना वो जो साहब की बाइक छीनी गई ना, तो उन्होंने थोड़ी जुर्रत का मुजाहरा किया, वो पीछे भागे। वो जब पीछे भागे तो वो जो डाकू थे उन्होंने स्ट्रेट फायरिंग की। वो तो अल्लाह का शुक्र है कि उनको लगी नहीं। उनको भी नहीं लगी, और साथ जब किसी और को भी नहीं लगी। किसी और को भी नहीं लगी, CCTV फुटेज भी आ गई, और वो बच्चे वहाँ से गुजर रहे थे स्कूल जाते हुए, वो भी बच गए। खैर, वो जो अंकल थे ना, वो थोड़े तगड़े थे। उन्होंने ना उस एरिए की ना तमाम खुद से जाके ना CCTV फुटेज निकलवा ली। वरना तो होता है कि हमारे इलाके में ना अब ये हो गया है कि किसी को नहीं देते CCTV फुटेज। वो कहते हैं जी पुलिस को लेकर आओ, ये करो। एतमाद का फुकदान अब आ गया ना। तो अब उन्होंने ना CCTV फुटेज ना मुझे मैसेज कर दी, ठीक है। मैंने पेज पे लगा दी।
ادھر ایس ایچ او نا فرحان ہوتے تھے اچھرے کے نا, اب تو کچھ 2-3 نئے آ گئے ہیں. ان کا مجھے ڈائریکٹ فون آ گیا, میں حیران پریشان ہے, نمبر کتنا لگ گیا انہوں نے میرا. کہتے علی بھائی یہ اچھی بات نہیں ہے. میں کہ سر کیا ہوا؟ کہتے یہ ہمارے تک پہنچنی چاہیے تھی, آپ نے لگائی کیوں ہے؟ تو میں نے کہا اچھا میں دیکھتا ہوں. کہتے کائنڈلی اس کو ذرا ریموو کر دیں. تو ہم اس کے اوپر ورکنگ کر رہے ہیں, پہلے بھی کر رہے تھے لیکن اب ذرا اچھے طریقے سے کر لیں گے. ان کو کریڈٹ مل ہاں جائے سارا. چلے مل جائے ہمیں کیا, ہم نے تو کیا کریڈٹ لینا. اچھا تو نا نیکسٹ ڈے رات کو نا کوئی 2-3 بجے مجھے فون پہ فون آ رہے ہیں. تو میں تو نہیں سن سکا, میں نے صبح اٹھ کے دیکھا, کال بیک کی تو انہوں نے کہا کہ نا وہ جو آپ نے موٹر سائیکل کی پوسٹ لگائی تھی نا وہ مل نہیں گئی, وہ کوئی نا ہمارے گھر کے باہر چھوڑ کے چلا گیا. ٹھیک ہے جی, وہ غائب ہوئی تھی تقریباً مطلب جہاں سے غائب ہوئی تھی نا 2-3 گلیاں چھوڑ کے کسی اور کے گھر کے باہر وہ چھوڑ کے کوئی چلا گیا اسی علاقے میں. ہاں اسی علاقے میں. وہ صاحب نا ان دنوں میں نا پاکستان جونیئر لیگ ہو رہی تھی رمیز راجہ کے دور میں. وہ صاحب نا وہاں پہ جاب کرتے تھے کسافی اسٹیڈیم میں. تو وہ کروا کر وہ کہ نا واپس گھر آئے تو وہ بھی اچھرے کے رہائشی تھے. تو ان کے گھر کے باہر نا موٹر سائیکل کھڑی ہوئی. تو ان کی جو خاتون خانہ تھی نا انہوں نے موٹر سائیکل دیکھی نا, ہاں کہ یہ کس کی موٹر سائیکل ہے. تو انہوں نے کہا میں نے نا پوسٹ دیکھی ہوئی تھی اچھرے کی باتیں پیج پہ. میں واہ کیا بات ہے, آپ نے دیکھی تھی؟ تو انہوں نے کہا میں نے دیکھی تھی. تو وہ نمبر نا وہاں پہ ہے, اگر تو یہ وہی ہے نا تو پھر وہی ہوگی. انہوں نے جب میچ کیا تو واقعی وہی موٹر سائیکل نکلی. ٹھیک ہے, تو انہوں نے رات کے 2-3 بجے میں فون کیا, میں تو نہیں دیکھ سکا. پھر وہاں پہ میں نے مالک موٹر سائیکل کا جو مالک تھا اس کا نمبر بھی لکھا ہوا تھا, انہوں نے اس کو بھی فون کیا, پولیس کو بھی فون کیا. خیر انہوں نے معاملہ سارٹ آؤٹ کر دیا. تو یہ میرے لیے بڑی اچھی بات تھی. معاملہ یہیں پہ ختم ہو جاتا. کچھ عرصے کے بعد مطلب آلموسٹ 1 سال کے بعد میں وہ صاحب مجھے خود ہی ملے, کہتے وہ آپ نے وہ پوسٹ لگائی تھی نا یہ والی وہ موٹر سائیکل ہے. تو یہ اس طرح سے نا چھوٹے چھوٹے واقعات ہوتے رہتے ہیں, اور کوشش ہوتی ہے کہ نا ہم نا باتیں بتائیں لوگوں کو. تو یہ وہ چھوٹے چھوٹے واقعات ہیں. ویری نائس. امید ہے آپ کو اچھا لگا ہوگا. لے جی, بڑا اچھا لگا ہمیں علی بھائی سے بات کر کے. جو ہمارا چینل ہے اچھرے کی باتیں, اچھرا کی باتیں, آپ اس کو فالو کریں. اور اس کے ساتھ ساتھ آپ نے ہمارے چینل ہیلدی پاکستان کو بھی آپ نے سبسکرائب کرنا ہے. اور ابھی یہ فیس بک پہ جو آپ دیکھ رہے ہیں جہاں سے یہ ویڈیو ابھی اپلوڈ ہوئی ہے شجاع زیدی, اس کو بھی آپ فالو کریں. اور ساتھ میں ان قریب ایک چینل لانچ ہونے والا ہے فخر بھائی کی طرف سے, جو ابھی آپ کو دیکھنے کو ملے گا, جس پہ آپ کو بہت انٹرٹینمنٹ ملے گی. اور جلدی آپ سے دوبارہ ملاقات بھی ہوگی. اور اپنی ہمیں دعاؤں میں یاد رکھیے گا, بالخصوص علی بھائی کو جو ابھی آپ نے سنا کہ کتنی ان کے توسط سے نیکی کے کام بھی ہوتے رہے ہیں. تو اپنا خوب خیال رکھیے گا, جلدی ملاقات ہوگی. اللہ حافظ.